गमट में JUI तरफ़ां सिम नाले खे कट हणण ऐं पाणी निकाल न करण ख़िलाफ़ नेशनल हाईवे ते धरणो हयो वियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर मुरीद हुसैन टावरी मूजिबि JUI पारां शेख चौक खां पाणी न कढण ऐं ॻोठ कलेरी वटां सिम नाले खे कट हणण ख़िलाफ़ नेशनल हाईवे ते धरणो हयो वियो। रोड ब्लॉक करण सबबि ॿिन्ही पासनि खां हज़ारे गाॾियूं बीहजी वयूं। पुलिस रोड खोलाइण जी कोशिश कई त मछरल माण्हुनि ऐं पुलिस में चकरियूं थियूं। पुलिस रोड खोलाइण में नाकाम थी वई। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त जेसिताईं लॻल कट ऐं शेख चौक तां पाणी न कढियो वेंदो तेसिताईं धरणो ख़त्म न कयो वेंदो। सरहाड़ी भरिसां ॻोठ रुस्तम जमाली में केतिरनि ई ग़रीब पोरियतनि जा अझा ड्रही पट पइजी विया। घरनि अंदरि गोॾे जेॾो पाणी बीठल आहे। मुतासिरनि जी हिन महल ताईं कंहिं बि सार नाहे लधी। SS न्यूज़ जे रिपोर्टर मेहदी रज़ा मरी मूजिबि ॻोठ मां बरसाती पाणी नेकाल न करण ऐं वाहुर न थियण ख़िलाफ़ ॻोठाणनि मोहम्मद बचल जमाली, ज़ाहिद हुसैन जमाली, शाह मोहम्मद जमाली, पुन्हू कोल्ही ऐं ॿियनि चयो त संदनि ॻोठ अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी जे अबाणे डिवीज़न शहीद बेनज़ीराबाद में आहे। तकजो MNA ग़ुलाम मुस्तफ़ा शाह ऐं MPA ग़ुलाम कादिर चांडियो हिन महल ताईं पुछा बि नाहे कई। हुननि मुतालबो कयो त संदनि ॻोठ जी सार लहे परेशानी ख़त्म कई वञे। मटियारी जे UC पलीजाणी जे ॻोठ मुरीद सोहा में PPHI पारां बरसात मुतासिरनि लाइ मेडिकल कैंप क़ाइमु कई वई। SS न्यूज़ जे रिपोर्टर ज़हीर अहमद मूजिबि पलीजाणी जे PPHI इंचार्ज डॉक्टर तारिक शेख ऐं संदसि टीम बरसात मुतासिरनि लाइ मुफ़्त मेडिकल कैंप क़ाइमु कई। डॉक्टर तारिक शेख जो चवणु हुयो त पूरे ज़िले जे सेंटरनि जी टीमुनि खे इहो ई टास्क मिलियल आहे त बरसात मुतासिरनि जो इलाज कयो वञे, खेनि दवाऊं पिणु ॾेई रहिया आहियूं। नारा जे UC रबनवाज़ वसाण में बासर बरसात मुतासिरनि लाइ आयल सामान खणाए वियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर दीदार अली शर मूजिबि कुझु ॾींहनि पहिरियां बरसात मुतासिर ॻोठाणनि एहतजाज कयो हो, जंहिंखां पोइ कंपनी तरफ़ां संदनि लाइ टेंट, तरपाले, मच्छरदानियूं ॾिनियूं वयूं, जेके UC रबनवाज़ वसाण जे चेयरमैन हाजी अली बख्श शर पंहिंजा माण्हू साण करे ज़बरदस्ती खणाए वियो। हुन सामान मनपसंद माण्हुनि में विरहाइण शुरू कयो त इतला मिलण बैदि सहाफ़ियुनि जी टीम पहुती, जिन खे कवरेज करण खां रोकियो वियो। ॻोठाणनि मामले जो नोटिस वठण जी घुर कई आहे। गढ़ी हसन भरिसां बरसात मुतासिरनि सरकारी इमदाद न मिलण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। SS न्यूज़ जे रिपोर्टर ज़ाहिद कुंडराणी मूजिबि ॻोठ अब्दुल सत्तार कुंडराणी जे मुतासिरनि मुश्ताक नसीराणी, मोहम्मद इब्राहिम नसीराणी ऐं ॿियनि दाहींदे चयो आहे त बरसात में सभु कुझु ॿुॾी वियो आहे। अझा बि किरी पट पइजी विया आहिनि। बेयारो मददगार वेठा आहियूं। मुतासिर ॻोठाणनि MPA डॉक्टर सोहराब सरकी ऐं इख़्तियारनि खां घुर कई आहे त संदनि सार लही इमदाद ॾिनी वञे।